आप जम्मो प्रदेशवासी मन ला मोर डाहर ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव टुडे न्यूज़ 9, मैं हरव कुलदीप सिंह बंजारे। आप मन तो भी सब जानत हव कि अभी कोरोना वायरस काफी तेजी से बढ़त हे हमर राज्य में, हमर देश में, जेकर चलते हुए काफी संख्या में समस्या के सामना करे पड़त हे आम जनता मन ला, मजदूर मन ला, किसान भाई मन ला। ओकर साथ साथ मैं आप सच्ची घटना पर आधारित एक ऐसे कहानी बने में से रूबरू कराना चाहत हूँ, जेकर चलते हुए हमन ला काफी सीख मिली और काफी हमन ला सबक भी सीखना चाहिए। ऐसे ही कहानी एक ज्योति पासवान, जो 19 साल की लड़की है, एकर ऊपर आधारित है, जो दिल्ली में गुड़गांव में रहत रहिसे अपन पिता के साथ, जो कि काम के लाले पड़त हे, पैसा के लाले पड़त हे और रहे बर ओकर घर भी नहीं है। लेकिन कहीं ना कहीं काफी समस्या के सामना ओमन ला करे पड़त हे। आज जो कोरोना आपदा के कारण काफी वर्ग के लोगन ला समस्या के सामना करे पड़त हे, काफी दुख के सामना करे पड़त हे। वैसे ही एक पिता है जो कि ज्योति पासवान 19 साल के है, ओकर पिता गुड़गांव में ओकर काम चलत रहिस हे, लेकिन कोरोना आपदा के कारण वो काम सब बंद पड़े हे, काफी काम रुक गए, ओमन ला पैसा के लाले पड़त हे और रहे बर ओकर घर भी नहीं है। तो ओकर चलते हुए कुछ ओकर सामान रहिस हे, तो कुछ पैसा के कारण वो सामान ला बेच दिस हे। जो लड़की रहिस हे ज्योति पासवान, वो कुछ पैसा के लिए सामान बेच दिस। वो सामान ला बेच करके कुछ पैसा मिलिस, ओकर कारण साइकिल लिस हे। वो साइकिल जो पुराना साइकिल लिस हे, उस साइकिल के माध्यम से अब ओला घर जाना है। अब वहाँ उतना बड़े शहर में तो कोई काम तो मिले नहीं, ना कोई रहे बर कोई घर नहीं दे। लेकिन ओकर जो बेटी रहिस हे, वो अपन दिमाग लगाइस हे कि मोर जो सामान है, ओकर सामान ला बेच करके सेकेंड हैंड यानी कि पुराना साइकिल लेकर के वो हा दिल्ली, गुड़गांव से दरभंगा जैसे 1200 किलोमीटर के यात्रा तय करिस हे। आप मन जानत हव कि हमन ला आम जीवन में, अपन दैनिक जीवन में हमन 1 से 10 किलोमीटर जाए बर, 5 से 15 किलोमीटर जाए बर हमन गाड़ी के उपयोग करथन। नहीं सही में हर लइका, हर सियान ला गाड़ी चाहिए, लेकिन जो 19 साल की जो लड़की है, लड़की रह करके 1200 किलोमीटर की यात्रा तय करना बहुत ही बड़ी मुश्किल बात होथे। लेकिन आप मन जानत हव, कोरोना आपदा के कारण काफी काम बंद है, पैसा के लाले पड़थे। वैसे ही 19 साल की ज्योति पासवान, जो ओकर सोच, ओकर साहस, ओकर निडर बहुत ही हमन ला गर्व महसूस करथे। आप मन ला बताना चाहता हूँ कि वो हर एक दिन 100 किलोमीटर की यात्रा तय करत रहिस हे, जेकर चलते हुए अपन मंजिल ला वो हा पाइस हे। आज देखा जाए तो हर राजनेता अपन अपन राजनीतिक ओकर ऊपर दर्शात हे। हर राजनेता हर एक ओकर ऊपर सवाल उठात हे। ओला कहीं ना कहीं सुधार देना चाहिए, ओला कहीं ना कहीं ओकर जो निडर है, ओकर गर्व महसूस करके ओला सम्मान देना चाहिए कि एक 19 साल की लड़की अपन पिता के साथ, अपन पिता ला साइकिल में साथ बैठा करके ओला घर ले जाना बहुत ही मुश्किल काम होथे। आप मन अभी जानत हो कि कोरोना आपदा के कारण काफी समस्या हमन ला सामना करे पड़त हे। वो समस्या अतना तपती धूप में, तपती गर्मी में ओला हर एक दिन में 100 किलोमीटर की यात्रा करना बहुत ही मामूली बात होथे। तो आप मन ले बताना चाहत हूँ कि आप मन भी, हमन जानथन कि हर एक घर में, हर एक पिता के सपना रहिथे कि हमर घर में बेटा पैदा हो, लेकिन ज्योति पासवान जैसे लड़की ला देख करके हमन ला ये सीख मिलथे कि बेटा पैदा होना जरूरी नहीं है, हमर घर में बेटी भी पैदा होथे, हमन ला बहुत ही खुशी की बात होथे। यानी कि जो बेटी सागर जैसे सुख जे और पिता के जो पहाड़ जैसे दुख ला भी तोड़ करके रख देथे। ऐसे ही मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि ज्योति पासवान 19 साल की लड़की है, जो कि ओला दलित वर्ग के कारण ओकर ऊपर कोई ओला सम्मान नहीं मिल पाथे, ओला सही सुविधा नहीं मिल पाथे। तो आप मन ला भी ये जैसे निवेदन है कि ओकर सम्मान करो और सरकार और पुलिस प्रशासन से भी निवेदन है कि ओकर सही न सही ढंग के ओला सुविधा उपलब्ध करा सके। तो आप मन ला मैं ये बताना चाहता हूँ कि ज्योति पासवान जैसे लड़की ले हमन ला गर्व महसूस होना चाहिए और हर एक घर में ज्योति पासवान जैसे लड़की पैदा होना चाहिए। आप मन देखत हव टुडे न्यूज़ 9, मैं हरव कुलदीप सिंह बंजारे, आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और टुडे न्यूज़ 9 के माध्यम से आप मन ला यही कहना चाहता हूँ कि आप मन घर में रहो, मास्क के उपयोग करो और ज्यादा से ज्यादा संख्या में सोशल डिस्टेंसिंग के नियम का पालन करो। जय हिंद, जय जोहार।